समाज के बचाए कर ओकर इच्छा से जे जतरा कर शुरुआत बद्री में होए है, सेकर अवसर पर इस यात्रा में जितना भी खोड़ा मने आए हैं और जे पदाधिकारी मने मंच में बैठे हैं, से सब मन के हमर बदे से जय धर्म और जय जतरा, जोहार। आज हमरे मुख्यमंत्री के भी आवे कर प्रयास और लाने कर प्रयास कई रही। पिछला बार टेम्पू बाबू मने जा रहे हैं और मुख्यमंत्री से भेटा ले और भेटाए के उके याद करवा ले कि पिछला बार में जब इलेक्शन रहे से पहर जाए रही तो उके याद रहे, तो वो बात के कहलक कि हाँ, हम जाएंगे, मगर अभी अनफॉर्चुनेटली हम इनकर घाटशिला में जो चुनाव है, उकर साथ साथ बिहार में भी एक योजना बनत रहे कि चुनाव में सबको जाना है, तो सेकर ले सबके काम के बटाना है कि तो हुआ जा, तो हुआ जा, तो हिया जा। और से घाटशिला चुनाव कर मंथन करना, उकर चिंतन करना, उकर योजना बनाना, प्लान बनाना, इस सब पर कारण वो कहला है कि इस बार छोड़ दो, अगला बार हम लोग आएंगे। मतलब अगला बार हमरे कर साथ में आवी आवे और उनको ये सब बहुत अच्छा लगता है। एखन हमें 260 गो गांव करब कर पूर्व संध्या मोराबादी मैदान में जा रहे हैं। मतलब पूरा हटिया विधानसभा कर, मांडर विधानसभा कर, उकर बाद खिजरी विधानसभा कर, रांची कर, सब। तो से पर पटना से आए रहे मुख्यमंत्री और जैसे आले हैं तो वो नृत्य के और संगीत के, मतलब जे तनाव उकर दिमाग में रहे से दिमाग में तनाव खत्म हो गया। तो इनकर संगीत के और नृत्य के और बाजा के देख के से पहर करम कर राग बाजत रहे धुरिया करम, और धुरिया करम बहुत शानदार राग और लय और ताल है। पीछे से कोई कहला, "चलिए सर, हो गया।" उनके कहला कि ठहरो, अभी तुमको और गाना सुनने दो। तो आदिवासी का संगीत में कहे ना, आदिवासी का चले के गई ऊपर उकर नृत्य है के और उकर बोलना, आदिवासी कर जिंदगी में गीत भरल है और उकर खून में उके सुन के, उके जान के आनंद लागेला। और इसीलिए जतरा जो तो कह रहा, उसी चीज के रिवाइव करे ले, वापस लाने ले। अगला बार हमें और बढ़िया से जतरा कर संगीत के माननीय मुख्यमंत्री के बताए कर कोशिश करब। लेकिन हमार कहना है, 100 150 साल पीछे चला, 150 साल पीछे नहीं, 500 साल पीछे, 150 साल पीछे कर तो हम किताब पढ़ रहे हैं, उराव in the Chotanagpur, AC Roy anthropologist, बड़ा एंथ्रोपोलॉजिस्ट। और ओहे हम कर जे जे चीज एखन जे हेराए है से के बचाए ले उकरे किताब में कोनो नी कोनो चीज लिखल है। और ओहे हम इनके एक प्रेरणा देवत है सेकर माध्यम से। तो इनके दो बात हमरे कहे बात थी, या करम कर विषय में, या जतरा कर विषय में, या सरुल कर विषय में। ये जतरा एखन जे तेमू बाबू तो इनके आदेश करत रहे, ओहे पुरखा कर बात के लिखे है एसी रॉय। आदिवासी मन कर पूरा घोल आने थे, बढ़ा बढ़ा कर बढ़ा आवत रहे, गांव कर गांव, पहाड़ पुजार महतो और उकर बाद जितना भी उकर अगुआ बने हैं गांव कर, खोड़ा और लड़की मन कर, लड़का मन कर, ये सारा ग्रुप। और उसी दिन जतरा में नियम कानून, सोशल संविधान, विधि विधान, गांव समाज कैसे चली, सेकर नियम बन के वापस जाता था और गांव फिर चलने लगता था। पढ़ा ही नहीं हिरा गया, लेकिन जे दिन से रोहतास से चल के आले उराव। रहे, बढ़ा के लेके आए रहे। बढ़ा मतलब या अगर भारत देश में एखन जे पार्लियामेंट चलेला, सहे लखे पाढ़ा में पार्लियामेंट चलत रहे। भारत देश में जे लखे सुप्रीम कोर्ट चलेला, से लखे पाढ़ा कर माध्यम से सुप्रीम कोर्ट चलत रहे। मतलब ये जतरा सोशियो एंड पॉलिटिकल ऑर्गेनाइजेशन के ये एससी राय कहेला। आदिवासी मनकर समाज के चलाए ले जतरा ही मेन माध्यम रहे। समाज में शादी ब्याह कर, समधी समधियान कर, उकर बाद गांव कर का चलत है, रूपा रूपा थे, नहीं रूपा थे, नियम बनाना है, विशु सेंद्रा लखे समाज के बनाए ले, समाज के चलाए ले। काय की संविधान काय परसों पहले भारत आजाद हो लगता, ऊपर से पहले 1000 साल पहले, हजारों साल पहले आदिवासी मन कर राइज कैसे चली, के चलाई, कौन माध्यम से चली? पाढ़ा चलात रहे, पाढ़ा कर माध्यम से चलत रहे। पाढ़ा बेल, पाढ़ा दीवान, 21 पाढ़ा, 12 पाढ़ा, 12 पाढ़ा, 15 पाढ़ा। लेकिन लोहरदगा और रांची में पाढ़ा बाचल है। हामिदकर गुमला में पाढ़ा के मिटा दिले। विलेज नोट में हम देखली नखे और गुमला और रांची में, सॉरी, रांची और लोहरदगा में विलेज नोट में सब पढ़ाकर जिक्र है। कौन पढ़ा है के 22 पढ़ा। झंडा कैसन रहे? लाल झंडा रहे। और दूसरा पढ़ा में झंडा कैसन रहे? तिरंगा झंडा रहत रहे। गांव का झंडा कैसन रहे? फलना इस तरह से झंडा रहत रहे। इस तरह का सारा व्याख्यान कर जिक्र है वहां पर। मतलब आमिन इतिहास वेलुबल है। ये झंडा धर्म झंडा रहे, धर्म कर प्रतीक रहे। पढ़ा कर झंडा रंग कर बिरंग कर और पढ़ा कर खातिर कभी कभी लड़ाई भी हो जात रहे। इसीलिए जे समाज कर इतिहास हेरा जाएला, वो समाज हेरा जाएला। आमिन इतिहास के खोजत ही, कोई कोई के खोजत ही, पढ़ पढ़ के खोजत ही, उकर में सीना चौड़ा होएला, उकर में गौरव होएला। पूरा दुनिया के हम बताए पाए जाब कि हमारा समाज दुनिया का सबसे बेहतर था। हमारा समाज में जो नृत्य और संगीत और राग और लय और ताल और चतुरा और धुनिया और माठा और बैरगा, इतना इतना राग था, ये सब राग कोई पैदा नहीं कर सकता है। और इसीलिए आदिवासी समाज का जो बेहतरी है, उस समाज का कल्याण, उस समाज में जितना आनंद है, उतना और समाज में नहीं है। दंग दंग रहने का प्रवृत्ति। इसलिए भी दुनिया कर आदमी मने आदिवासी समाज के खोजत है, ओकर जीवन पद्धति के। आदिवासी का खात रहे? गाछ रोपत रहे, गाछ के नहीं काटत रहे, अच्छा खाना खात रहे, बीमार नहीं होत रहे, चकुर साग बन के खात रहे। दुनिया कर साइंटिस्ट यह बात के एखन खोजत है। काले? क्योंकि दुनिया कर आदमी, अमेरिका तक कर आदमी मोटा हो के जल्दी जल्दी मरत है। डायबिटीज होवत है, हाइपरटेंशन होवत है। पालाई के आदिवासी खाना ही आदमी के 100 साल तक जिंदा लेगत रहे। और ऊपर में आदिवासी कर नृत्य और संगीत हम इनकर कर्म में भी है। बहुत सारा बिहान से सांझ तक राग बदल बदल बदल, गाना बदलते बदलते बोहाय तक कय गो राग हो गेलक। बारहमासी कर कय गो राग हो गेलक, सरुल कर कितना राग हो गेलक, जतरा कर कितना राग हो गेलक। दुनिया में सोचो, दुनिया में कौन समाज के पास ऐसा है? हम पूरा वर्ल्ड का इतिहास को पढ़ते हैं, इंटरनेट में देखते हैं, अमेरिका कैसा है, इंग्लैंड कैसा है, यूरोप कैसा है। सब यूरोप और अमेरिका डिस्को बाजा में कहीं पर भी ऐसा नखे जहाँ फोक डांस हो, एक साथ मिल के नाचना और गाना। आप तो ही कहत होबा इन नाचे कर गावे के बताते, मगर तुम्हारा पुरखों ने नाचने गाने के पीछे दवाई को बताया। इके काले ना छोड़बा, इके ना छोड़बा कभी भी, यही बात को कह के गया। क्यों? क्योंकि एक एक करबे बीमार नहीं होबे तो बीमार नहीं होबा, आंख में चश्मा नहीं लगी, बाल कहियो काला तोर कले रही तोर, हार्ट कर और किडनी कर बीमारी कभी नहीं हुई। और से ले तो इन हर हालत में। देखबा और नाचबा एक्सरसाइज है के ऊ रामदेव बाबा से बड़का एक्सरसाइज है के पसीना निकलना, मतलब कहियो भी किडनी कर बीमारी नहीं होना। आज जे आज काल बहुजन होवत है लकवा, बीपी बढ़त है। हम इधर आदिवासी में लकवा होवत है, काले होवत है, इसलिए होवत है क्योंकि हम इन खेती बाड़ी, नाचे डेगे, अखरा, नगड़ा, ढोल, मांदर सब के छोड़ते जाती, सब हम इनकर हाथ से छूटत है, शॉर्टकट में जाती। सेहले इके हम इनके जियाना है। सेहले हम रांची में 200-250 गांव के लेगली पहला बार। चला रे भैया, मने रांची टाउन में सब एखन जे हम इनकर टेमू बाबू कहत रहे, कोटे बाहरी आए गेल, बाहरी भोर गेल। हम इनकर गांव नखे लखे बुझाएला, करम टोली गीतो नहीं जानेला, हमें ओकरे नाचे नहीं जानेला, अखड़ा नखे मुंदाए गेलक, नगरा टोली ओहो खत्म हो गेलक। मधुकम से दिना करम पूर्व संध्या में हमके बोला ले, एको पता नहीं, करम कर गीत नखे पता ना, नृत्य और संगीत पता है। इसीलिए जितना भी बीमारियां आ रही हैं, हम इनकर पुरखा कर बताल डहर से भटके कर कारण are छुआ पुता मन के हम इन सिखाए नहीं पा रही थी। हम इनकर भाषा भाषा के तो इन गड़बड़ुआ थे। हम इन खाली सादरी भाषा में बोलते हैं। कुड़ुक में काले नहीं बोलाला? कुड़ुक में तो इतिहास लुकल है। रोहतास में का हो रहे से लुकल है, सीधा सीता में का हो रहे से लुकल है, गाना बजाना कहानी में का है से शोक तोर भाषा में लुकल है। ए भाषा, सादरी भाषा बाहरे से अलग तो हमरे कर इतिहास के गड़बड़ुआए देवी। हमरे कर कोई किताब रखे लिखल कि हम पढ़ के जान जाओ कि हमरे कर बाप दादा कर का फिलोसॉफी रहे रे और कितना बढ़िया चीज रहे रे। से ले हम इन जगह सिर्फ इन चीजों को मौखिक रूप से हस्तांतरित करल है और गीत में और भाषा में। तू एगो ऐसा चीज है जेकर से तोय आत्म गौरव करबे और अपन समाज के बचाए पारबे। से ले दुनिया में यूनाइटेड नेशन में भी तो के खोजत है तो तोर वीडियो के तो के है किस तो उराव है किस तो चौधरा जाना थीस, वीडियो बताओ। धुरिया करिसला, वीडियो बताओ। तो करम धुरिया करम करिसला, ऊपर वीडियो बताओ। तो वीडियो नहीं बताए पा रहा थी। रांची कर सब बते, हम इनकर पूरा एरिया में जमींदार मने आले हैं, राजा मने आले हैं, वो मने शासन के कर लाए। सबसे पहले 1000 साल तक उराव मनकर राइज ई छोटा नागपुर में रहे। पहला शताब्दी पहले ईसा पूर्व रोहतास से आला। 11वीं शताब्दी में राजा मने आले, लाल नाथ सहदेव मने, रातू कर राजा, पाल कर राजा, बीरू कर राजा, इकर गुलाम बन गेली। आरी मने हम इनके शोषण दमन जमीन के उड़ीसा बते से आला ई मने, आरी मने हिया कर नहीं है काय। मगर उ जगह दिक्कत होए लागल, मदरा मुंडा कर राइज के भी छीन लेले। ओकर बाद जमींदार आले। जमींदार मने बहुत शोषण दमन 1793 में कर ले। बक्सर कर युद्ध होलक, ओकर बाद तो राइज में उ मने आए गेले, हर गांव में जमींदार बनले, गोझू बनले। ये सब जितना मने बाहर से आले, कोई बिहार से आले, कोई बंगाल से आले, कोई उड़ीसा से आले और कोई उत्तर प्रदेश से आले। से ने हम इनकर धर्मों के गड़बड़ाए गेले। एकादशी में करम मनात रही, से के वो मने दसई में करुआए लागले, से के जितिया में करुआए लागले, धर्म के भी गड़बड़ुआए गेले, दिवाली में करुआए लागले। सरूल हम इनकर चैत तृतीया में होत रहे, से के एकदम पीछे ले गेले और धर्म करम सब गड़बड़ाए जाए है। से के लानना है, वापस लानना है, उकर पीछे बहुत चिंता करत ही हमें। और हम उनका दर्शन बहुत बड़का है, बहुत तगड़ा। दुनिया में हम कहते हैं, हम तो खुल्लम खुल्ला कहते हैं, कोई समाज अगर इकर मुकाबला करके देखा, आदिवासी समाज जैसे दमदम कोई नहीं। अडानी अंबानी तो रे मोटा मोटा गद्दा में सुचे ना, लेकिन नींदे नहीं लागे ओके, करवट बदलते रहेगा। आदिवासी सुखल पटिया में निकलता है खर्राटा ले लेके, वही आनंद है, वही सबसे ज्यादा सुख है, वही जिंदगी में वही समाज सबसे बेहतर है, आनंदित है। पैसा आनंद नहीं है के। तोर जगह हीरा है, तोर जगह चांदी है, तोर जगह सोना है, यह बेसी बड़का रुपया है के। सोना, चांदी, हीरा का है के? तोर धर्म, तोर समाज, तोर जत्रा, तोर नगड़ा, तोर बाजा, तोर गीत, तोर नाम, आदिवासी कर प्रवृत्ति, आदिवासी कर संतुष्ट हुए कर प्रवृत्ति, ये सब एक है। और इसलिए ये जितना भी संगीत है, नृत्य है, से के जरूर तो इन लाना, बचाए कर कोशिश करना। ला बैठा। तनी जोर से बोलना पड़ रहा है, तनी जोर से बोले पड़ा था इसलिए।